बात हे, भगवान राम ह कोन हे? त वो राजा हे। त राजा ह राजमहल म आथे अउ चोरहा ह जेल म आथे। अभी ये दे, उही में मिला के देखथंव गा, भगवान कृष्ण घलो भगवानेच हे, हैं? अउ राम ह घलो भगवान हे। आदमी ह कोनो अयोध्यापुरी ले आथे, ठीक हे, अब ये जाही अयोध्या गा, त तीरथ बरत करके आए कि आदमी ओला मंदिर म परघाथे? नइ परघाथे। सीताराम, सीताराम, अइसे जय रघुपति राघव राजा राम पतित पावन। परघाय बर जाथे, नरियर भेंट करथे। काबर? वो राम के जन्मभूमि हे। उही ल मैं कहिथंव गा, अगर भगवान कृष्ण ह, उहू भगवानेच हे, वो तो योगी राज हे गा। ठीक हे, भगवान राम 12 कला म अवतार लेके आए रहिस हे, लेकिन भगवान कृष्ण 16 कला रहिस हे। बोल भगवान कृष्ण की जय। मुरली मनोहर घनश्याम की जय। तो मैं अपन अंदाज लगावत रहे हंव, राम के जन्मभूमि ह जब तीरथ धाम हो सकथे, तो कृष्ण के जन्मभूमि घलो तीरथ धाम होना चाहिए, धन नहीं होना चाहिए? बतावन गा सियान मन। कोनो परघाय बर जाथे, जेल ले आथे त। सियावर रामचंद्र की जय। इही समझदारी बात हे, ठीक हे। बहुत सारा बात रहिथे गा, है ना? देवता मन हा माता सरस्वती कर गिस, है ना? अउ जाके हाथ जोड़े, "विपति हमार बिलोकि बड़ मात करइ सोई आज, अउ राम जाइ बन राज तजि होई सकल सुर काज।" अब आदमी हा माता सरस्वती के विनय सबले पहिली करथन, है ना? गणपति के विनय ल पहिली करथन, नइ करथन गा? कुछ बूता करे के पहिली एती ए दाथे टोली वाला मन दू चार ठन मस्त अच्छा सकेल के रखे रहिथे, दू चार ठन शायरी वायरी मारथे। तेखर बाद आओ आप लोगों के बीच में गणपति वंदना अइसे। अब वो वंदना ल अइसे सेट करे रहिथे तो अपन वंदना बर नो हे, वंदना अपन बर होना चाहिए, नहीं तो ऐसा वाला सेट करे रहिथे तो सुनइया ल मजा आवे। अउ कई झन वंदना ला ऐसा, ऐसा बाजा बजाथे वंदना म भाई। मैं कभू कभू सोचथंव, गणेश भगवान के वंदना गावत हस तेहा, अउ पेट ला एकदम नहीं, ठीक हे, एकदम ची चा अइसे बजावत रथे। अब अंदाज लगा के देखू तुमन ह, अब गणेश भगवान मोर बलावत हे, अइसे कि आवत मुसवा म चढ़ के, नहीं गा, मुसवा म चढ़ के आवत हे, अउ गेट में राय हे, अउ पेट वाले कहूँ बिलई के आवाज ल छी ले मार दीजिए। सोच के देखत रहा तुमन ह। मुसवा म चढ़ के आवत हे। अब एती बिलई के आवाज ल कहूँ पेट वाला मार दी, त काय मुसवा उही में रही अउ पल्ला तान दी का गणेश भगवान ल छोड़ के? ले ठीक हे महाराज, जाते ओती भाषण उसन देबे, आबे त बताबे कि कुबिला म जा घुसर जी, नहीं पैरावट म घुसर जी। ये भाव ल मैं, एला अलग भाव से भले बोलत हंव, लेकिन समझे के बात हे। वंदना हमेशा कइसना होना चाहिए, तो दिल के गहराई से होना चाहिए, है ना? अउ वंदना ल काखर बर करथन हमन ह? तो वंदना करथन तेन ला, है ना? ए आत्मा ला, ओ परमात्मा बर वंदना करथन, तोर कृपा में ए मंच हमन ल मिले हे प्रभु। तो हमर गीत गोविंद म, है ना, गीत संगीत म, भाषा टीका म कोनो प्रकार के त्रुटि मत होवय, एखर बर वंदना करथन हमन ह, है ना? धन दुनिया ल देखाय बर, देख मैं गणेश भगवान के कैसे टाइप के वंदना, वहू देखाय के। सियावर रामचंद्र की। वंदना हमेशा शांत रूप में होना चाहिए। देवता मन विनय करिस, हमू मन विनय करथन माता सरस्वती करा। मैया सरस्वती तैं आके सुर संवार दे, राम के गुणगान बर मधुर उचार दे। मैया सरस्वती तैं आके सुर संवार दे, राम के गुणगान बर मधुर उचार दे। मैया सरस्वती तैं आके सुर संवार दे, राम के गुणगान बर मधुर उचार दे। मैया सरस्वती तैं आके सुर संवार दे, राम के गुणगान बर मधुर उचार दे। कंठ बैठ जिभिया म मीठ मिश्री डार दे, कंठ बैठ जिभिया म मीठ मिश्री डार दे। दोहा छंद चौपाई सोरठा संवार दे, राम के गुणगान बर मधुर उचार दे। मैया सरस्वती तैं आके सुर संवार दे, राम के गुणगान बर मधुर उचार दे। आ, ओ, आ, महिमा हवय अपार, नैया डगमग डोले धर लेथे पतवार। थाह मिलय नहीं महिमा हवय अपार, नैया डगमग डोले धर लेथे पतवार। हंव खड़े मझधार म नैया उबार ले। हंव खड़े मझधार म नैया उबार ले। आके साज ला समाज मा उबार दे। राम के गुणगान बर मधुर उचार दे। मैया सरस्वती दया के सुर संवार दे। राम के गुणगान बर मधुर उचार दे। दुर्गुण दुर्विचार खट विकार मा, रहय झन जिनगी बिरबिट अंधियार मा। दुर्गुण दुर्विचार खट विकार मा, रहय झन जिनगी बिरबिट अंधियार मा। दे अंजोर ज्ञान के अज्ञान टार दे। दे अंजोर ज्ञान के अज्ञान टार दे। सुख सुमत ल दे जम्मो कुमत ल मार दे। राम के गुणगान बर मधुर उचार दे। मैया सरस्वती दया के सुर संवार दे। राम के गुणगान बर मधुर उचार दे। सियावर रामचंद्र की जय। देवता मन बिनय करिस माता सरस्वती करा गा, विपति हमार बिलोकि बड़ मात करे सो आज, आ राम जाई बन राज तजी। देख, खैतहा बानी आय धन नो हे। कोनो आदमी बिल्कुल एक विधायक के कुर्सी में बइठ गे अउ बइठनेच वाला, जीत गे घलो, ठीक हे, शपथ ग्रहण लेने वाला हे, तब पता चलिस ओ तो एक वोट में हार गे, तब का होही तेला सोच ले सियावर रामचंद्र की, है ना? तो बाजू ल देवता मन ह माता सरस्वती ल कहिस, माँ, अइसे कोनो बूता कर ना तें ह, है ना? अइसे कुछ बूता कर, त का बूता करंव? त राम ह बन म जावय, काला छोड़ के? त राज ल छोड़ के अइसे कुछ बूता कर। माता सरस्वती कथे, "इखरो मन के मति घूम गे हे, हैं?" सुनि सुर विनय ठाढ़ी पछताती, अउ भयउ सरोज बिपिन हिम राती। देख देव पुनि कहइ निहोरी, मात तोहि नहीं थोरी खोरी। है ना? बहुत विनय करिस, है ना? तोर पाँव परत हन दाई। माता सरस्वती कथे, तुमन मोला दोष लगाहू तहन, है ना? सुख ल तुमन पाहू अउ दोष मोला लगाहू। त देवता मन कथे, तोला काहीं प्रकार के कोनो दोष नइ लगे दाई, हाथ जोड़ के विनय हे। काबर विस्मय हरष रहित रघुराऊ, तुम जानहु सब राम प्रभाऊ। अउ जीव करम बस सुख दुख भागी, अउ जाई अवध देवहित लागी। त तहीं भर तो जानत हस, भगवान हमर मन बर जनम लेके आए हे, है ना? अयोध्यापुर के परजन पुरजनपुर वासी भले नइ जानत हे, ठीक हे, अउ ए जेन जीव हे, तेन मन ह, जीव मन के का हे? त जीव मन तो सुख अउ दुख दोनों ल भोगे बर आए हे। सही धन गलत हे? अब ओतकेच कन तो करथन गा। छट्ठी होथे त बाजा बजा के नाच देथन, अउ दुख आथे त बम फार के रो देथन। आ, सियावर रामचंद्र की जय। हमर कामेच का हे किथे? कोनो ये दुनिया ले चले जाथे ना, त आदमी फेर रंगा रंगा के रोवत रहिथे, "हे भगवान, मोर लइका लेगे भगवान ह।" आ तो लइका नइ लेगे हे, सियावर रामचंद्र की जय। लबारी मार मार के झन रो। सही धन गलत हे? काबर? पिता के अंश ले हाड़ा के निर्माण होथे, माँ के अंश ले मांस के निर्माण होथे। त माता पिता के जेन अंश हे, तेन ह तिहीच मेर परे हे, इही में नइ परे हे आगू म। भगवान तो अपन अंश रूपी जीव भर ल लेगे हे का ना, त ते काबर बिना मतलब के बम फार के रोवत हे? लेग जे तोर लइका ल जा, तोर लइका ल भगवान नइ लेगे हे, सियावर रामचंद्र की जय। वो अपन अंश ल लेगे हे। कहे के अर्थ ये हे, जतका जीव हन, त जीव मन सिर्फ सुख अउ दुख दुनों के भागी होथन, है ना? जीव करम बस सुख दुख भागी, है ना? अउ जाई अवध देव हित लागी, है ना? अउ तोला देवता मन के हित करे खातिर बर अयोध्या तोला जाए ल पड़ही, है ना? बार बार चरण पड़ेगा, लिखाय रामायण में। बार बार गही चरण संकोची, चली विचार विविध मति पोची। अब लिखाय हे रामायण में, ऊंच निवास नीच करतूती, देख सकही न पराई विभूति। देवता मन बर लिखिस, है ना? देवता ह सबले ऊपर म रथे सियान हो, है ना? गिधवा असन ताय गा, गिधवा देखे हो, गिधवा? सियान मन कोन कोन देखे हो गिधवा? तुमन कहाँ देखे हो नोनी? तोर पापा मन नहीं देखे होही गिधवा, नहीं का? गिधवा मन कब के ट्रांसफर करवा के चल देते हैं, सियावर रामचंद्र की जय। देवता मन ला ओसने उदाहरण दे हे। देवता मन हा सबले ऊपर म रहिथे, ओसने गिधवा जब उड़ाथे, तो गिधवा हा सबले ऊपर म उड़ाथे, ठीक हे, ऊपर म उड़ाथे अउ तरी ला देखथे। अच्छा, गिधवा कोन कोन गिद्धराज देखे तेन ला तुमन बतावत माता राम, तहू मन नहीं देखे हो कोई? कोई चीज नहीं देखे हे गा? हैं? है ना? हाँ, देखे हे नहीं? सबले ऊपर में उड़ाथे अउ तरी ल देखथे, ठीक हे, तरी ल देखथे, त जियत ल देखथे? नहीं, मरी ल देखथे। सियावर रामचंद्र की जय। पता नहीं भाई, कतका दूरिहा म उड़ावत रहे गिधवा ह, अउ कोनो मेर कहूँ मरी मरे, हाँ, त फेर दूसरिया दिन ले उही मेर पैद जाय। कोनो कोनो सियान मन कथे, "अब गिधवा नहीं दिखे गा।" त गिधवा कहाँ दिखही गा? गिधवा के भोजन ल मनखे करत हे, त अपन ट्रांसफर करवा ले हे। सियावर रामचंद्र की जय। खाए पिए के ओकर व्यवस्थे नहीं माढ़त। देवता मन घलो ओसने सबले ऊपर म रहिथे, है ना? अउ नजर ह कति बर हे, तो नीच